कुछ कहो लेकिन नु ड्रेस पहन के तो साफ न सजुआ ये मर्दे तू हमारा कनु कहलो देखो है एकदम धोती कुर्ता पहन के हम बढ़िया बढ़िया आदमी के हम बुर्बक बना दे। उ सब तो छोड़ एक काम करी ह हां तहारा लायक है सन एनिए सलट ली ह हां तारा से बरिया रहे सन तो भेज दी ह हमारा भेरी ये होने वाला मैटर तू देखी ह जतना जड़ी बूटी पियावे के होई नु हां हम कहब कि देखो इहे बाणे इहे जड़ी जाने लन कहाँ जामल बिया हां आ झूठ सच हम ओतना बोल देहब कि फंस जिहन लो ऐसे ही तरह के हम पहनले बनी जोगी वाला कपड़ा कातना के हम बुर्बक बना देनी तब सुना बढ़िया से इलाज कर दिया तनी कस्टमर बनावल जाओ। हाँ तब अब ये से बढ़िया कहीं नौकरी ना मिली पैसा के पैसा मिलता हां आ तनी तनी मनो रह जाता कबो कबो। अरे दो चार गो के लइका पैका होकवा दे जनू हाँ यार राम रहीम बाबा हाँ। ने रेला पे कस्टमर जुटे लगे हमनी के तो लइका खोलवावे के फैक्ट्री रखले बानी जाए जा तब दातल हमनी के बोयल है जाए कदम नाई हस काए बेरा हो कोनो तो लौकत ऐसन मेहरारू हो आज जैसा कि हम तो ढोढ़ी मुदले रहनी पियरी माटी से नाई हसौ। अरे सादा सादी नइखे मंगावे के बच्चेदानी में प्रोबलम वाला मंगावे के बा हेने हाँ त मान लो बढ़िया मेहरारू का करिए सन जोने के लइका फइका नइखे हो तो कोनी के लइका फइका हो खबाई जा आ कुछ कह लइका फइका तो हमनी के हो खवाइब जा होइए ना लेकिन ये इतना विश्वास हो जाला जवन जाली से कहली से कि हां फायदा बा उहे न ठीक है बा हम जाता नहीं तब ठीक है बा जा हमू जा तनी कुटियावा में आराम से तनी बेड उड लगाई बैठ कि हम तो ढोढ़ी मुदले रहनी पियरी माटी से आ ओझावा नतिया खोदे काटी से जाता कोनो और तरी से अमंगल भवन अमंगल हारी राम बाबा। दबहु बाबा। सुदस बैठी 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 बाबा हनी कौन बाबा बैठी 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 कौन बैठी लागतनी अरे खुश रही राउर सिंहोरा बनल रहो। अरे नाम सुने ने दे बाबा हमें हमार नाम के नइखे जानते है जिला जवार में हम आजुए से बहुत दिन से अब जान जाए कि इस जंगल में हम बैठी ना कैसे बहुत लोग जो है कहाँ से तोर भाई तू फलना जगह वहाँ कहीं। हाँ हाँ काहे ना अच्छा ये के का जंगली बाबा सब कोई कहेला हाँ हम जंगली बाबा के नाम से मशहूर बानी यही जंगल में अपन घास फूस खात रही ना यही में बड़ा कर हमके रही संकट ना में पड़ गई बन जाए हमारा रहते कौना संकट में रौरा पड़ गइल बानी। संकट ये 20 वर्ष हमारा शादी कैला भाई हाँ बाल बच्चा में कुछ नहीं होगा। अभी एको लइका फइका ना भइल हमारा लाख दुखी कोई नहीं थे देखी दुखी भइला के अब जरूरत नहीं है। सपना देखो तनी न हम कि लइके खिलावत तनी बाकी मिलत नइखे खिलावे के कुछ ऊ अब बुझ कि अब सपना सच होखे वाला बा काहे से कि अब आ गइल बाड़ू अब सही जगह पे सही में बाबा एकदम अब तार सपना बुझ कि सच होखे वाला बा 20 बरिस रौरा एने ओने घुमनी नहीं सही हमारा भिरी आई रहती तो 10 बरिस पहले ही और लइका हो गई रही 4-5 बारी हॉस्पिटलों से लगा टेल बारी हनु हाँ सब हो गई बा हमारा रहते हॉस्पिटल में गइला के का जरूरत बा रौरा तनी देखी तोरा और हाथ ली बाबा देखी कौन दोस्त बा हमरा के जल्दी ठीक कहती कि कुछ हो जो बाल बच्चा लइका चाहे लइकी सब तारा हाथ के अजी हां रौरा बच्चेदानी में तो दोस्त बा ई का राउर उम्र कितना होता करीब 55-56 ए महाराज कहाँ से रौरा से लइका फइका होई हमरा से कहत तनी कि 55-56 हो गइल राउर लइका पैदा करे के उम्र रह गइल बा लास्ट में सदियो भूल मारनी अभी देखी अब एक कहीं उपाय बा बहुत मानी ना हम अब हमरो बतिया सुनी बोली चलो बोली एगो उपाय बा हमारा भी का उपाय बा रौरा 15 दिन जड़ी पिए के पड़ी अच्छा उनको आ तबे लइका होई या ना तो अब लइका होई ना उनको पियो बड़ी ना इनकरा के अब इनकर रेखा हम देख के बढ़िया से इनकरा के दोसर जड़ी दे बच्चेदानी ठीक करे हम खातिर लगाए उपाय रौरा जाई हो जाए हमारे एगो चेला बैठल बाड़े अच्छा मुड़िया फिरी हम मड़ैया देखनी हनु हमर चेला हवे अच्छा अच्छा आ उनकरे से कह देब कि हमारा के लइका वाला जड़ी द 15 दिन हमारा पिए के बा हमारा में दोष बा बाबा भैया उ जानत तारे हमार नाव धरब अच्छा अच्छा जाई रौरा हम इनकरा के
ये रही है हो महाराज इनका बच्चादानी में नु दोष बा तनी ओसे से कर हो जाए जड़िए पी ली तले मांग के कहा तो जाते हैं तो हां जाए पी के जाई आई महाराज जाई ढेर बोलब तो वो जाता है। लड़का गबड़ा ना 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 जाई कपड़ा मत दा बड़ा भाग से हमार देखी तो और तहार रेखा केने केने भागल बा आहो हां सच सच बोली हो तहारा कोनो दिक्कत परेशानी बा ना ई तहारा मर्द के चलते तहारा लइका नइखे हो का उनकरा में ओसन भइल बा बाबा अब जानो तारू हां अब बूढ़ा गइलन 55 बरिस 60 बरिस उम्र भइल अब उनकरा से लइका होई एगो बुढ़ा पे तो छिनारे लगा बतिया आई बोले हाय बताओ हाय तहारा हाथ कातना चिकन ए बाबा देखो हाथाना हमारा से डरइबू तो लइका जिंदगी भर ना पइबू छोड़ अरे है जाओ 20-22 बरिस तहार उम्र होता है 60 बरिस के बूढ़ पर तू कैसे बाड़ी जाए दे मौसई रहम के महाज सुनो ना हमारे संगे 10 दिन रह ना तहार लइका हो जाई ये बाबा छोड़िया तो मार अरे का तू हमारा संगे ऐसे करत तारू हो 10 दिन लइका तहारा लइका चाही कि ना चाही नाम के ना चाहिए तनी आओ लइका ना। अरे बाबा तनी आओ ना एकदम फिरिया अरे ना कोनो बाबा। देखो तारन जा दे अरे क्या होता क्या करते रे क्या करते हैं है क्या करते हैं भरक वारी पकड़ ले रहला ना कह तो 10 दिन हमरे फिर रहल लइका हो के दे लइका मंत्र बताओ तर तो जोड़ी बता जोड़ी अब ना बात करवाओ ना हां करो का पिला बताओ सा सुन सुन मत का करता ना अब जाता तोरे काला पर चल के नहीं हम ना हमारा विश्वास ना जमतला ना जाए दी तू भर बार भगवान घर सुन अरे अरे अरे